मुल्का सभे वारा न्यूज़ चैनल सचाई न्यूज़ असलम हा नाज़रीन हिन वक़्तु असां मौजूदु आहियूं शिकारपुर जे आबासी कलोड़ा ऑफिस में उन में असां सां गॾु मौजूदु आहिनि कलोड़ा डेवलपमेंट ऑर्गनाइज़ेशन पाकिस्तान जा सदर जनब हफ़ीज़ला कलोड़ा साहिब जिन अचो त असां हुन सां साईं इहो नाज़रीन खे ॿुधायो त तव्हां जेका हिन वक़्तु कई आहे इन जो वजूदु कॾहिं थियो आहे बसमानु रहीम जीअं त इहा असां हज़ार सत्रहं में तनज़ीम जो जेको आहे हिकिड़ो ग्रुप जे हवाले सां माना ठाही हुईसीं जंहिंमें हाणे पूरे पाकिस्तान खां दोस्त असां सां गॾु आहिनि ऐं ॿ हज़ार सत्रहं में अॼु इहो जेको हिन जो बाज़ारता जेको क्याम अमल में आयो त उहो कहिड़ी तारीख़ जो हिनजी यानी की यम तासीस तौर ते तव्हां कहिड़ी तारीख़ खे मल्हाईंदा आहियो इहो असां सोरहं नव ॿ हज़ार सत्रहं में रूपामाड़ी हैदराबाद होटल ते फस्ट मीटिंग कई हुईसीं जंहिंमें माना चालीह खां पंजाह दोस्त असां हुआ उन खां बाद में पोइ यको कंटिन्यू हले पियो कमु हाणे त तक, तक़रीबन आल पाकिस्तान खां सॼी संगत काफ़ी दोस्त हीअ जेका तंज़ीम आहे हिन जो जेको मेकेनिज़म आहे या जोड़ जेका आहे पूरे पाकिस्तान जे हर डिस्ट्रिक्ट में हिन वक़्तु मौजूदु आहे या अञा ऑर्गनाइज़ कयो पिया हिनखे न पूरे पाकिस्तान में त असां ऑर्गनाइज़ कयूं पिया बाक़ी सिंध में तक़रीबन हर जॻह ते आहे बाक़ी पाकिस्तान में बलोचिस्तान में बि आहे असांजा दोस्त आहिनि पिया पंजाब में इस्लामाबाद में ख़ासि तौर ते घणा दोस्त आहिनि बाक़ी तव्हां इहो ॿुधायो त सर इहे अब्बासी अब कलोड़ा जेका तनज़ीमूं आहिनि इहे मुख़्तलिफ़ नालनि सां इन बिरादरी जे फलाह बहबूद जे लाइ मुख़्तलिफ़ तनज़ीमूं बि ठहंदियूं रहियूं आहिनि ऐं वरी कम बि कंदियूं रहियूं आहिनि पर वक़्त ई सरी ग़ैर फ़ाल बि थींदियूं आहिनि त तव्हां छा था सम्झो त ॿियूं तनज़ीमूं बि अवांसां जे तनज़ीम में ज़िम थी वेंदियूं या उहे अलॻि सां पंहिंजो कमु कंदियूं रहंदियूं न हर कंहिंजो पंहिंजो मंशूरु आहे सभई पंहिंजे हिसाब सां कमु कार करनि पिया ऐं इनशा असां सां बि हूअं त राब्ते में आहिनि पिया दोस्त बरहाल हर को पंहिंजे मौक़फ़ सां पंहिंजे हिकिड़े नज़रिये सां कमु करे पियो ऐं असां बि इनशा कयूं पिया उहो सॼी दोस्तनि जे साम्हूं आहे कमु हले पियो इनशा सुठे तरीक़े सां <laughs> हिन वक़्तु ताईं तव्हां ॿुधायो त तनज़ीम जी रजिस्ट्रेशन जो प्रोसेस उहो मुकमल थी वियो आहे या उहो अंडर प्रोसेस आहे या उनखे तव्हां रजिस्टर कराइण खे जी अहमियत केतिरी ॾियो था जी हा रजिस्ट्रेशन जे हवाले सां असल में पहिरें त असांजो वाट्सप ग्रुप जे तहत कमु हुयो हाणे जेको रीसेंटली असां हिकिड़ो मीटिंग रखियोसीं शिकारपुर में चारि तारीख़ ते उन खां बाद में असांजा दोस्त हाणे कल्ह टियों ॾींहुं जेके आहिनि वियल हुआ कराची असांजो जेको जनरल सेक्रेटरी आहे फारूक अहमान अबासी मोरो खां उहे कराची विया रजिस्ट्रेशन जे हवाले सां प्रोसेसर हले पियो इनशा अनक़रीब जल्दी रजिस्ट्रेशन थी वेंदी इहो मां ॿुधायो त हिन वक़्तु ताईं तव्हां ॾिसो त जेके सोशल तनज़ीमूं हूंदियूं आहिनि समाजी तनज़ीमूं उन्हनि जा कुझु प्रोजेक्ट्स कुझु प्रोग्राम जेको आहे पंहिंजे बिरादरी जे फलाह बबूद लाइ बि हलंदड़ हूंदा आहिनि त तव्हां हिन वक़्तु ताईं छा की प्रोजेक्ट्स वग़ैरह तव्हां लॉन्च करे चुका आहियो या हिन वक़्तु कहिड़े हुन ते कमु कयो था, ही था ही, असां हिन वक़्तु पंहिंजे बिरादरी में इहो एक्टिविटी पैदा कयूं पिया त थोरो पाण में मुतैद थियनि नंढनि नंढनि झगड़नि जहिड़नि खे ख़तमु करनि ऐं उन अलावा जेको आहे त असांजो मौक़फ़ु तौर ते इहो आहे तालीम जे हवाले सां नियाणियुनि खे तालीम ॾियारियो ऐं उनखां अलावा जेको हिते पंहिंजा नज़दीक ग़रीब माइट आहिनि ख़ासि तौर ते माण्हू ईअं कंदा आहिनि त ॾेखाव जे लाइ हितां शिकारपुर जो कोई वञी मोरो मोरे जो वञी कराची में कमु करे ॾेखारींदा आहिनि असां इहो चाहियूं था त असां पंहिंजे पाड़े खे पहिरें सेट कयूं पंहिंजे बिरादरी खे पंहिंजे शहर वारनि खे वध तरजी ॾियो हर को छो जो पूरे पाकिस्तान पूरी सिंध में त असांजी तनज़ीम आहे बजाए असां वञी मोरो या लाड़काणो या हेॾे वञी माण्हुनि सां हेल्प कयूं त उन्हनि खे असां इहो चयो आहे त जेके लाड़काणे में असांजा दोस्त आहिनि उहे लाड़काणे वारनि हेल्प करनि जेके शिकारपुर जा शिकारपुर वारनि खे करनि त माना ईअं बहितरी थींदी हिन वक़्ति चूंकी तव्हां तंज़ीम जा मर्कज़ी अॻुवा आहियो मर्कज़ी सदर आहियो त जो ठाहियो आहे उहे जेके کہ जेके अनाउंस कयूं आहिनि उहे मर्कज़ियूं सिर्फ़ु थियूं आहिनि या सूबाई ऐं डिवीज़नल बि थी वियूं आहिनि न फ़िलहालु त असां मर्कज़ जी कई आहे ऐं हाणे इनकरीब असांजो प्रोग्राम आहे पियो मोरे में ऐं कोरोना जी पोज़ीशन बि ॿुधूं पिया थोरो अगरि अला ख़ैर करे त जेकॾहिं माहौल सही रहियो तक़रीबन महीने खनि जे अंदरि इनशा मोरो में हिकिड़ी मीटिंग थींदी जिते सिंध जी बॉडी अनाउंस कंदासीं ऐं असां चाहियूं था त माना बॉडियूं आहिस्ता आहिस्ता अनाउंस कयूं जीअं की माना कमु थींदो अचे ऐं उहे सोभर माण्हू उहिदनि ते खणंदा अचूं जेके कमुकार अॻिते हली करनि ईअं ये न हुजे जो की उहे पोइ बाद में कंहिंजी काल बि न खणनि अहिड़ा माण्हू असां नथा खणणु चाहियूं इहा जेका अब्बासी कलोड़ा डेवलपमेंट ऑर्गनाइज़ेशन पाकिस्तान जो अवां जेको आहे क्याम अमल में आंदो आहे त इन में तव्हां सिर्फ़ु पंहिंजे बिरादरी जी फलाह ऐं बहबूद जे लाइ कमु कंदव या मुल्क में जे अंदरि ॿियूं जेके कम्यूनिटीज़ रहनि थियूं उन्हनि माना रिलीफ तनज़ीम न इनशा असांजो फस्ट ते त बिरादरी जी तनज़ीम आहे बिरादरी हूंदी बाक़ी इंसानियत नाते असां हर हिक सां जेको बि असांखां थी सघंदो ओड़ो पाड़ो आहे या संगत साथ सभिनी जी असांखां जेको थी सघंदो मदद इनशा इन कंदासीं ऐं आहे इहे प्रोग्राम असांजो ख़ासि तौर ते बिरादरी जे हवाले सां चूंकी हिन وقت असांजे समाज में इंसानियत जे नाते हर इंसानु हिकु ॿिए सां ज़ाहिर ॻाल्हि आहे मदद बि करे تو हेल्प बि करे थो तव्हांखे हिन तनज़ीम ठाहिण जी ज़रूरत छो पेश आई असल में ॾिसो असां पंहिंजे हिसाब सां इहो नोट कयो आहे त जेके बि तनज़ीमूं आहिनि तौर ते पंहिंजा वास्ता ठाहे करे पंहिंजा कमु वठी करे पोइ था वञनि ऐं ग़रीबनि हेल्प या ग़रीबनि ॾे तवज था रखनि सो असांजे जेकी तनज़ीम आहे इन जो फस्ट माना इहा ई ॻाल्हि आहे त हेठे तबिके वारनि खे हैल्प करणी आहे ऐं इनशा टे साल थी विया आहिनि टिनि सालनि में असां तक़रीबन काफ़ी कम कया आहिनि जेके जंहिंमें डॉक्टरी हवाले सां हुजनि पुलिस हवाले सां हुजनि तक़रीबन माना बग़ैर मतिलबु बग़ैर लालच जे केर बि माण्हू असां सां आबासी कलोड़ो हूंदो आहे जेको सोशल मीडिया ज़रिए बि असां सां राबितो कंदो आहे त असांखां जेको थी सघंदो आहे असां उन जी हेल्प कंदाऊं असांजो मेन मक़सदु इहो आहे त असां पंहिंजे हेठें तबिके खे जेको आहे हेल्प कयूं ऐं उन्हनि जी मदद कयूं त हिन वक़्तु तव्हां जेको पंहिंजे तनज़ीम जे हवाले सां जेको फ्यूचर प्लान आहे आई त तव्हांजे ज़ेन में कहिड़ो प्लान आहे ऐं पंहिंजे बिरादरी जे छा घुरो था त प्लान त इहो ई सेम आहे की तक़रीबन सॼे पाकिस्तान में इन खे मुनज़मु करिणो आहे ऐं हेठें तबिके जे माण्हुनि जी सपोट करणी आहे उन्हनि खे हर लिहाज़ सां असीं जेको आहे त मदद कंदासीं ऐं ख़ासि तौर ते नियाणियुनि जी तालीम आहे ऐं जहिड़नि झगड़नि खां परे रहो पाण में प्यारु मोहबत ऐं इख़लाक सां रहो ओड़े पाड़े सां कंहिं सां न फिटायो ॿियनि बिरादरीनि सां बि सुठा तालुक़ु रखो ऐं हर क़िस्म सां इन ते ई असांजो फोकस आहे तक़रीबनि जेके आ, जेके बिरादरीनि जूं तनज़ीमात हूंदियूं आहिनि उन्हनि खे जेको पंहिंजा जेके कम्यूनिटीज़ जा बिरादरीनि जा सरदार हूंदा आहिनि उहे सरपरस्ती कंदा आहिनि या उन्हनि जे ई मतिलबु आहे त डाइरेक्शन ते हलंदियूं आहिनि त छा इहा जेका तनज़ीम अव्हां आहे इहा बि तव्हां पंहिंजे सरदार जे डाइरेक्शन ते हलाईंदव या इन जा पंहिंजा आहिनि पंहिंजा क़ानून जोड़े उन्हनि तहत हलाईंदो न ॾिसो सरदार साहब असांजा वॾा आहिनि उहे पंहिंजी जाइ ते बिल्कुलु आहिनि बाक़ी हीअ जेको तनज़ीम जो मामिलात आहिनि इहो असांजो ग़ैर सियासी ऐं ग़ैर सरदारी निज़ाम खां हटे करे आहे ऐं बाक़ी ॿिया जेके क़ौमी हिसाब जा कमकार हूंदा या इलेक्शन वग़ैरह जे हिसाब सां उहो सरदारनि ॾिसां बि ताउन में हूंदासीं बाक़ी हीअ तंज़ीम जेकी आहे असांजी इहा ग़ैर सियासी आहे ऐं सरदारी निज़ाम खां हटी करे आहे माना असांजे पंहिंजे जेके असांजा चेयरमैन आहिनि अब्दुलवाब अब्बासी साहिबु हैदराबाद खां उन्हनि सां ऐं असां जेके जे उहिदेदार आहियूं मर्कज़ी उन्हनि जे हवाले सां असां पंहिंजे डिसीशन सां हलाईंदासीं आख़िर में साईं तव्हां बिंग प्रेसिडेंट अब्बासी कलोड़ा डेवलपमेंट ऑर्गनाइजेशन पाकिस्तान पंहिंजे बिरादरी खे छा पैगाम ॾींदव असांजे सचाई चैनल जे थ्रू हा पैगाम इहो ई ॾींदुसि त पाण में प्यारु मोहबत इख़लाक सां रहो ऐं झगिड़ा जहिड़ा नंढनि वॾनि जे करे पाण सां हिक ॿिए खां परे न थियो पाण में रहो गॾिजी रहो बिरादरी जे ग़रीबनि जी ख़ासि तौर ते ओड़े पाड़े जी सभिनी जी मदद कयो ऐं जेको आहे त पाण सां नियाणियुनि खे तालीम ॾियो पंहिंजे ॿारनि खे तालीम ॾियो ऐं जहिड़नि झगिड़नि खां परे रहो ख़ासि तौर ते तालीम खे फोकस कंदो त तव्हांजी थींदी इंशाल्लाह शीम के जोर दर वही मेहरबानी दावा असा के कीमती पाँच की मजीद खबरें और अपडेट्स के लिए देखते रहिए सच्चाई न्यूज़ आप हमारी खबरें किसी भी वक्त यूट्यूब ट्विटर और फेसबुक पेज पेस पर सच्चाई न्यूज़ स्पेल है एस ए सी एच ए आई स्पेस एन ई डब्ल्यू एस लिखने के बाद सर्च करके देख सकते हैं